जय जोहार, मैं हों तपेश जैन, आप मन के स्वागत है आप मन के बात में। मोर साथ में है बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़िया और छत्तीसगढ़ी सिनेमा के जबरदस्त अदाकारा मनीषा वर्मा। 17-18 पिक्चर करिस हे। अभी ओकर फिल्म चलत है हंस झन पगली फंस जबे, बहुत सुपर डुपर चलत है। कैसे काम करके कैसे अनुभव इस फिल्म में? सबसे पहले तो आप सब्बो संगवारी मन ला मनीषा के जय जोहार। अउ हंस झन पगली, हंस झन पगली, हंस झन पगली फंस जबे कहत रहे मैं। जेन फंस गे सब झन, आप मन अतका मया दुलार दे है पिक्चर ला, सुनामी आ गे। छत्तीसगढ़ इंडस्ट्री, फिल्म इंडस्ट्री में सुनामी आ गे। जेन ऐसे पिक्चर जेन बाहर के इंडस्ट्री के मन, छॉलीवुड होए, बॉलीवुड होए, टॉलीवुड होए, सब झन ढूंढत हे कि छत्तीसगढ़िया कोन हे, त सिद्ध करके दिखा दिस फिल्म इंडस्ट्री ह कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, बोलथन नहीं करके भी दिखाथन। त ये छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री अउ ये पिक्चर मन ह ये बात ला आज प्रूव कर दिस। अउ बहुत अच्छा एक्सपीरियंस रहिस हे मोर एमा। ये फिल्म करे। हाँ, बहुत अच्छा। सतीश जैन साहब के बारे में का कहबो आप? ओखर बारे में तो मैं कुछ नहीं कह सकूँ, जतके बात करूँ तेन ह मोर बर छोटे बात हे, छोटे मुँह बड़े बात हो जाही। उखर काम ह, उमन बोले नहीं, उमन करके दिखाथे। अउ महूँ ह बोलने नहीं, कर्म पे ज़्यादा भरोसा करथौं। तो उखर वो मेहनत ह, उमन, आप मन ही देख सकत हव। मैं का बताऊँ कि मैं बड़ई मारे वाला बात नोहे, आप मन खुद देखे है कि एक जुनून, जज्बा दिखथे। और एक सही बात है, जेन चीज़ के होथे ना, बोलथे कि जुनून जरूरी होना चाहिए। जुनून होही ना, त जुनून आदमी ला कुछ भी करा सकत है, इंसान से सब कुछ कर सकत है। और सर के वही जुनून है कि इंडस्ट्री को लेके कि एक एक आर्टिस्ट, एक एक कलाकार अगर वो क्राउड में भी खड़े है ना, तो ओखर एक अलग पहचान आथे। ओखर पिक्चर में ओखर राइटिंग, ओखर काम ऐसे है कि हम तो करथन करथन, हमला ओ अच्छा तरीका से, अपन तरीका से करवाथे। एकर जो फिल्म है, मोर भी हीरोइन है अनिकृति चौहान, का कहिबे ओकर बारे में? अनिकृति चौहान तो सबसे पहले आप मन मोर फेसबुक, लाइक सब में देखे, मोर बहुत ही अच्छा और छोटी बहन है, मतलब छोटी बहन ही कहता हूँ, मतलब हमेशा दीदी दीदी करथे और मोर बहुत अच्छा बेस्ट फ्रेंड है अनिकृति ह। और ओकर बहुत अच्छा काम है, मैं ओकर बचपन से लेके, और मोर फेवरेट एक्ट्रेस भी है। और अन्नी ला मैं भी बोले, अन्नी मोला ना तोर पिक्चर देख के ना बहिनी, मतलब तोला का बताओ, एक एक पिक्चर देखत रहे हमन। पहला दिन गेन, बहुत भीड़ रहिसे, हौच पौच रहिसे। आप मन के प्यार के वजह से तो हमन ला थोड़ा सा जगह मिले रहिस, तो हमन दोनों झन बैठे रहेन, दोनों झन एक एक लइका ला गोदी में लेके, काबर कि बहुत भीड़ रहिस, तो हमन ह ले लेके लइका ला धर के आ रहिन हे। तो अन्नी ला बोलत, अन्नी ते कतका सुंदर दिखत हस बहिनी, अरे अन्नी ऐसे, अरे अन्नी होथे ना, जेन बहन बहन मन के बीच में नोक झोंक। तो वो पिक्चर के दौरान भी हमन ह मजा लेत रहेन, हाँ दीदी, हाँ ना बहन, हाँ ना बहन, हमर मन के यही बात होथे, बहन दीदी, बहिनी दीदी करके। जैसे फेसबुक में देखथा, रियल लाइफ में भी हमन वैसी हन। तेकरे सेती हमर मन के जोड़ी ला बहुत सारा पिक्चर में हमन ह फ्रेंड के साथ दिखे हन, ले चल नदिया के पार, I love you, और ए पिक्चर में तो बहुत सारा पिक्चर में हमर साथ में एकरे सेती ले जाथे। सतीश सर भी हमन ला देखत रहिथे, तुमन ना कैरेक्टर में, तुमन दिन भर हंसत रहिथा, कैरेक्टर में ही रहिथा, मतलब तुमन एकदम दोस्त यार जैसे रियल लाइफ में है ना, वैसे रियल लाइफ में भी। रियल लाइफ दोनों एक जैसे हो एक जैसे। तो हमन ला ना सर मन भी अगर कोई पिक्चर में कास्ट करथे ना, तो पहली ले अन्नी है, मतलब मन्नी भी रही। ऐसे अन्नी पहले और मन्नी। हाँ, अन्नी और मन्नी, हमर हैशटैग भी बने, अन्नी मन्नी लव करके। अब हमन हैशटैग भी बनाए हन। तो उसमें एक चैनल में, तो हमन के यही है कि प्यार दिख जाथे हो रियल लाइफ में, तो रील में भी वही मन आप मन ओतके प्यार देथा। तो मन्नी का डायलॉग सुनाही आज हमन मन ला? मैं डायलॉग सुनाओ। मैं I love you picture के एक ठो डायलॉग है मोर, बहुत ही अच्छा, हेमलाल कौशल जी के साथ एक ठो डायलॉग, मैं वो डायलॉग ला सुनाहूँ। ए का देथस गुलाब फूल, हैप्पी वैलेंटाइन डे चमेली। आबे मोर बारी म, झरिया भर भर के दुहूँ तोला गुलाब फूल। कभू देखे नहीं हो तैसे देवत हस। ले जा तोर गुलाब फूल। एक ठन घोड़ा, सॉरी, सॉरी, डायलॉग ला थोकन भुला गे। एक ठन तोला घड़ी मंगा रहे हूँ, तो घड़ी ला तो लान के दे नहीं रहे, अउ ला के दे हे गुलाब फूल। नहीं लेवय ले, धर तोर गुलाब फूल ला। अभी मन्नी की कौन कौन सा फिल्म आने वाला है? अभी तो मोर पिक्चर अवैया हे, जैसे कि ससुराल पिक्चर है। जहाँ बैठे हैं। ससुराल, ओ में बैठे हन हमन, और बहुत ही कॉमेडी रोल है एमा, जैसे मोर आप मन हा I love you में देखे रहा, कह सकत हूँ वैसे ओहू में है मोर कॉमेडी रोल, और गाना भी बहुत अच्छा है, ससुराल रे, ससुराल रे। फिर एकर अलावा, ससुराल के अलावा? ससुराल के अलावा मोर पिक्चर आथे, हिंदी पिक्चर करे हूँ मैं फोर फंटूस और करते रहो जाप बाप के बाप, तो वो पिक्चर भी आवत हे। और अभी अउ पिक्चर है, लेकिन अभी ओकर फाइनल नहीं होए डेट हा, तो अभी मैं नाम ला नहीं बताऊँ। नहीं, I love you to में नहीं हूँ, ओ समय मैं हंस झन पगली फंस जबे में रहे हूँ, ओ समय सर के शूट तो आप मन के शुभकामनाएं, भविष्य के बहुत अच्छा करहू आप मन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर साथ में दिनेश साहू है, जय जोहार।